एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ओडिशा च सीनियर पुलस अधिकारिएं दे अखिल भारती सम्मेलन च हिस्सा लैता। जम्मू कश्मीर प्रशासन नै दो सरकारी कर्मचारिएं गी आतंकवादिएं कन्नै संपर्क होने करी नौकरी थमां बर्खास्त करी दित्ता ऐ। जम्मू च नेशनल सिक्योरिटी गार्ड्स दी तैनाती गी एडिशनल डायरेक्टर जनरल पुलस होरें सुरक्षा बलें गी मजबूत करने आह्ली कार्रवाई दस्सेआ ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे विकसित भारत हून लम्मी सोच आह्ला विशे नेईं, इक चुनौतीपूर्ण लक्ष्य जरूर ऐ। खबरें दी तफसील कन्नै राजेश मनसोत्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज ओडिशा दे भुवनेश्वर च पुलस महानिदेशकें ते पुलस महानिरीक्षकें दे अखिल भारती सम्मेलन च हिस्सा लैता। गृहमंत्री अमित शाह, प्रधानमंत्री हुंदे प्रधान सचिव पी के मिश्रा, राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल, केंद्री गृह सचिव, सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे पुलस महानिदेशक ते सुरक्षा एजेंसियें दे प्रमुख इस सम्मेलन च हिस्सा लै करदे न। अंदरूनी सुरक्षा, नमें आपराधिक कानून, समुंदरी सुरक्षा, साइबर अपराध, माओवाद आह्ली समस्या ते आर्टिफिशियल इंटेलिजेंस सनें ड्रोन जनेही उब्भरदी तकनीकें कन्नै बनी दी चुनौतियें दे बारे च बी इस सम्मेलन च चर्चा होआ'रदी ऐ। सम्मेलन च आतंकवाद रोधी रणनीति पर बी गल्लबात कीती जा'रदी ऐ। प्रधानमंत्री होर त्र'ऊं दिनें दे इस सम्मेलन च हिस्सा लैने लेई कल संञा भुवनेश्वर पुज्जी गे हे। गृहमंत्री अमित शाह होरें लोक सेवा भवन दे सम्मेलन कक्ष च कल एह्दा उद्घाटन कीता। प्रधानमंत्री होर कल बी सम्मेलन च हिस्सा लैङन। एह् सम्मेलन राश्ट्री सुरक्षा कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख मुद्दें उप्पर चर्चा करने लेई पुलस दे वरिष्ठ अधिकारिएं ते सुरक्षा कन्नै जुड़े दे प्रशासकें गी इक सांझा मंच प्रदान करदा ऐ। अंदरूनी सुरक्षा दे खतरें दे अलावा अपराध पर काबू पाने ते कानूनी व्यवस्था दे प्रबंधन कन्नै जुड़ी दी चुनौतियें पर बी सम्मेलन च चर्चा होग। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल द'ऊं सरकारी मलाजमें गी उंदे आतंकवादियें कन्नै सरबंध होने करी नौकरी थमां बर्खास्त करी दित्ता। उपराज्यपाल होरें संविधान दी धारा 311(2)(c) दे तैह्त एह् फैसला लैंदे होई किश्तवाड़ जिले दे स्कूली अध्यापक जाकिर अब्बास ते कुलगाम जिले दे सेह्त विभाग च फार्मासिस्ट अब्दुल रहमान नायक गी नौकरी थमां बर्खास्त कीता। अधिकारियें दस्सेआ जे एह् कार्रवाई इक जांच मगरा कीती गेई, जेह्दे च एह् तसदीक कीती गेदी ही जे इ'नें दौनें मलाजमें दे आतंकवादी गुटें कन्नै सरबंध न। अब्दुल रहमान नायक दे आतंकी संगठन हिजबुल मुजाहिदीन कन्नै सरबंधें दी पुश्टी होई ऐ ते 2021 च गुलाम हुसैन लोन दी हत्या दे मामले च बी ओह्दी शमूलियत ही। तोआईं अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी थमां डिग्री हासल करने आह्ले जाकिर अब्बास गी 2020 च हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादियें गी पनाह देने ते उंदी मदद करने दे आरोप च गिरफ्तार कीता गेआ हा। सुरक्षा एजेंसियें ते खुफिया एजेंसियें मूजब जेलें च बंद रौंह्दे होई बी अब्बास कट्टरपंथी गतिविधियें च शामिल रेहा। जम्मू कश्मीर पुलस दे जम्मू जोन दे एडिशनल डायरेक्टर जनरल आनंद जैन होरें आखेआ जे जम्मू च सुरक्षा बलें दे सैह्योग लेई राश्ट्री सुरक्षा गार्ड, एनएसजी, दी तैनाती कीती गेई ऐ। मीडिया कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे आतंकवादी ढांचे ते एह्दे नेटवर्क दा समूचा नाश करने दे मकसद कन्नै जम्मू खित्ते च बड्डे स्तर उप्पर तलाशी अभियान चलाए जा'रदे न। उ'नें गलाया जे पिछले 4-5 दिनें च पुलस नै जम्मू प्रांतै च आतंकवादियें लेई कम्म करने आह्ले ओवरग्राउंड वर्करें ते आतंकवादियें दे होरनें मददगारें दी गिरफ्तारी लेई बड्डे स्तर उप्पर छापे मारे न ते केइयें गी पुच्छ-गिच्छ लेई हिरासत च लैता ऐ। हाल दे समें च आतंकवादी हमलें च होए दे बाद्धे गी दिखदे होई गृह मंत्रालय दे निर्देशें उप्पर एनएसजी दी इक विशेष यूनिट गी जम्मू च तैनात कीता गेआ ऐ। एम्स जम्मू अस्पताल दे फोरेंसिक मेडिसिन विभाग आसेआ अज्ज इक कार्यशाला लाई गेई, जेह्दा विशे हा अपराध मगरा घटनास्थल दी स्थिति गी समझना ते गोली कन्नै मौतें सरबंधी मामलें दी जांच पड़ताल। अपने किस्मै दी इस पैह्ली कार्यशाला दा मकसद जम्मू कश्मीर पुलस दे अधिकारियें गी अपराध स्थल दी जांच ते सबूत जुटाने सरबंधी आधुनिक तकनीकें गी जानकारी देना हा। एम्स अस्पताल जम्मू दे एग्जीक्यूटिव डायरेक्टर ते सीईओ डाक्टर शक्ति कुमार गुप्ता होरें एह्दा उद्घाटन कीता। कार्यशाला च जम्मू डिवीजन दे 100 कोला बद्ध डीएसपी, इंस्पैक्टर ते सब इंस्पैक्टर शामिल होए। एम्स जम्मू दे फोरेंसिक मेडिसिन विभाग दे एचओडी प्रोफेसर डाक्टर दिनेश राव होरें पुलिस अधिकारिएं गी अपराध स्थल दी जांच, सबूत जुटाने, अपराध स्थल थमां लोथें गी बॉड बैग्स च पाइयै लेने दे म्हत्तव ते दूई कारवाइयें दी सिखलाई दित्ती। वर्कशाप च गोली लग्गने कन्नै मौत सरबंधी मामलें दी पड़ताल ते ओह्दे कन्नै जुड़े दे पैह्लुएं बारै प्रैक्टिकल सैशन बी लग्गा। इस मौके पर इक हत्याकांड कन्नै जुड़ी दी सच्ची वारदात पर आधारित आपराधिक मामले गी पेश कीता गेआ ते जांच पड़ताल करने दे तरीकाकार गी समझाया गेआ। एम्स अस्पताल जम्मू दी एह् पैह्लकदमी इलाके च इंसाफ दुआने आह्ली प्रणाली गी मजबूत करने बक्खी इक म्हत्तवपूर्ण योगदान ऐ। All India Counter Terrorist Front Jammu Kashmir नै किश्तवाड़ पुलिस दे सैह्योग कन्नै आतंकवादियें आसेआ मारे गेदे बीडीजी मैंबरें कुलदीप कुमार ते नज़ीर अहमद दे परिवारें कन्नै अफसोस प्रकट कीता ते उनेंगी माली मदाद भेंट कीती। इस म्हीने दी 7 तरीकै गी किश्तवाड़ दे कुंतवाड़ा इलाके च आतंकवादियें बीडीजी मैंबरें दा अपहरण करने मगरा उंदी हत्या करी दित्ती ही। किश्तवाड़ दे जिला पुलिस दफ्तरै च इक सादे समारोह च सोगी परिवारें गी आदर दे तौर उप्पर माली सहायता दित्ती गेई। एसएसपी किश्तवाड़ ते दूए सीनियर अधिकारी इस मौके पर ऐ हे। सांबा दे असिस्टेंट डायरेक्टर हैंडलूम्स हुंदे दफ्तरै आसेआ सांबा जिले च इक दिन दी प्रदर्शनी ते जागरूकता कैंप दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च इलाके दी हत्थकरघा ते दस्तकारी विरासत गी दर्शाया गेआ। डायरेक्टर हैंडीक्राफ्ट्स एंड हैंडलूम्स जम्मू सूरज प्रकाश रकवाल होरें एह्दी अध्यक्षता कीती। 150 कोला बद्ध दस्तकारें ते बुनकरें कैंप च हिस्सा लैता। इस पैह्लकदमी गी मुकामी शिल्पकारियें गी सहायता ते मान्यता दोआने लेई मंच उपलब्ध कराने दे तौर उप्पर समझेआ जा'रदा ऐ। इस मौके उप्पर हत्थकरघा सहकारी समितियें गी चरखे बी बंडे गे। आज हमने हैंडलूम के रिलेटेड अवेयरनेस प्रोग्राम रखा था। डिपार्टमेंट का हमेशा कोशिश रहती है कि जितने भी आर्टिजन्स हैं, आर्टिजन के साथ जो जुड़ी फैमिलीज है, उनको हम मैक्सिमम अवेयर करें, ताकि वो जो जितनी भी गवर्नमेंट की स्कीम्स है, उनका ये भरपूर लाभ उठाएं। सोसाइटीज को यहाँ पे चरखा दिया, कुछ उनको हमने जो लोन सैंक्शन केस हुए थे, वो डिस्ट्रीब्यूट किए। एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे विकसित भारत हून सुखना नेईं सगुआं चुनौतीपूर्ण लक्ष्य ऐ ते राष्ट्र अपने संकल्प कन्नै इसी पक्क गै हासल करोग। श्री धनखड़ होर अज्ज नमीं दिल्ली च आयोजित सम्मेलन विकसित भारत 2047 गी संबोधित करा'रदे हे। उनें आखेआ जे भारती अर्थव्यवस्था ते बुनियादी ढांचे, डिजिटल बुनियादी ढांचे ते डिजिटल पुज्ज गी अंतर्राष्ट्री मुद्रा कोष, आईएमएफ, विश्व बैंक ते विश्व आर्थिक मंच आसेआ सराहेआ जा'रदा ऐ। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे आईएमएफ दे मताबक रास पूंजी ते नमें मौकें दे लिहाज कन्नै भारत सब्भनें शा मती पसंदीदा थाह्र ऐ। उनें आखेआ जे बवस्था च पारदर्शिता ते जवाबदेही आई ऐ ते 50 करोड़ शा मते लोकें गी घट्ट समें च बैंकिंग प्रणाली कन्नै जोड़ेआ गेआ ऐ। उनें वोकल फॉर लोकल पर बी जोर दित्ता। श्री धनखड़ होरें लोकें गी अपनी जरूरत दे स्हाब कन्नै संसाधनें दा इस्तेमाल करने दा बी आग्रह कीता। उनें आखेआ जे लोकें गी इक संरक्षक आह्ला लेखा कम्म करना लोड़चदा ऐ ते बेवजह संसाधनें दी बर्बादी नेईं करनी लोड़चदी ऐ। पुंछ दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें अज्ज इक उच्ची सतह दी बैठक लाइयै प्रधानमंत्री आदि आदर्श ग्राम योजना तैह्त हासल प्रगति दी व्यापक समीक्षा कीती। इस पैह्लकदमी दे तैह्त जनजातीय ग्राएं गी आदर्श ग्राएं च तब्दील करने बक्खी ध्यान केंद्रित कीता जा'रदा ऐ। बैठक दरान डिप्टी कमिशनर होरें इस योजना तैह्त कम्में दी रफ्तार तेज करने दी जरूरतै पर जोर पाया तां जे इसी बेल्लै सिर सबूरा कीता जाई सकै। उनें एल्लै जारी विकास कम्में दी स्थिति दा जायजा बी लैता, जिंदा मकसद जनजाति आबादी आह्ले इलाकें च ढांचागत विकास, शिक्षा, सेह्त ते रोजी रुट्टी जनेही सुविधाएं च बेह्तरी आह्नना ऐ। इस बारै मती जानकारी दिंदे होई पुंछ दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें दस्सेआ। प्रधानमंत्री आदि आदर्श ग्राम योजना के इस साल के काम थे, उनका रिव्यू हम कर रहे थे। इस बार हमने 98 वर्क्स को शेड्यूल किया है, उसमें से अब तक हम 65 वर्क्स को कंप्लीट कर चुके हैं। डिफरेंट एजेंसीज को, आरएंडबी की एजेंसीज को, आरडीडी को, जेपीडीसीएल को और इरिगेशन फ्लड कंट्रोल को ये काम दिए गए हैं। अब जो बकाया काम है, उनको कितने इश्यूज आ रहे थे, उनको रिजॉल्व करने के लिए आज हमने मीटिंग रखी थी। 4 करोड़ 67 लाख की लागत से ये काम किए जाएंगे और पूरी उम्मीद है हमें कि जनवरी मिड तक ये काम हम पूरे के पूरे मुकम्मल कर लें। जम्मू कश्मीर राष्ट्री सेह्त मिशन, जेकेएनएचएम, ने अज्ज जंदे अक्तूबर म्हीने लेई अस्पताल प्रबंधन सूचना प्रणाली, जेकेई सहज, पर सार्वजनिक सेह्त सुविधाएं दी रैंकिंग जारी कीती। सरकारी मैडिकल कालजें कन्नै सरबंधत अस्पतालें दे नमें जीएमसीएं दी श्रेणी च पैहली थाहर सरकारी मैडिकल कालेज कठुआ नै हासल कीती। जिला अस्पतालें दी श्रेणी च पैहली थाहर जिला अस्पताल किश्तवाड़ गी हासल होई। इस्सै चाल्ली सामुदायिक सेहत केंद्रें दी श्रेणी च पैहली थाहर सीएचसी मढ़ नै हासल कीती। जेके ई-सहज नांऽ दी इस पैहलकदमी गी 4 नवंबर 2022 गी शुरू कीता गेआ हा। साइबर पुलसै कल डिजिटल अरेस्ट नांऽ दी धोखाधड़ी च शामल त्रै जालसाजें गी गिरफ्तार कीता, जिनें इक वरिष्ठ नागरिक थमां 21 लक्ख रपें दी लुट्ट कीती ही। इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई एसएसपी श्रीनगर इम्तियाज हुसैन होरें दस्सेआ जे गिरफ्तार कीते गेदे जालसाजें अपने आपै गी भारती दूरसंचार नियामक प्राधिकरण ते सीबीआई दे अधिकारिएं दे तौरा पर पेश कीता। उनें पीड़ित व्यक्ति पर दबाव बनाने आस्तै जाली अरेस्ट वारंट जारी कीते, उसी पैसा मुंतकिल करने लेई आखेआ ते उसी एह् भरोसा बी दित्ता जे ओह्दा पैसा किश घैंटें अंदर बापस आई जाग। इस दबाऽ हेठ आइयै पीड़ित व्यक्ति ने अपनी एफडी तड़ाई दित्ती ते जालसाजें दे खाते च 21 लक्ख रपेऽ पाई दित्ते। इस बारै शकैत थ्होने पर साइबर पुलस कश्मीर तुरत हरकत च आई गेई ते उनें आधुनिक तकनीकें दा इस्तेमाल करदे होई दोशियें दी शनाख्त कीती। एह्दे परैंत पुलस दिएं टीमें गी छापेमारी लेई उत्तर प्रदेश, दिल्ली ते पंजाब भेजेआ गेआ ते शामली उत्तर प्रदेश दे बसनीक गौरव कुमार, पटियाला पंजाब दे बसनीक गुरप्रीत सिंह ते उज्जवल चौहान गी गिरफ्तार कीता गेआ। अखीर च मुक्ख खबरां इक बारी फिर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ओडिशा च सीनियर पुलिस अधिकारिएं दे अखिल भारती सम्मेलन च हिस्सा लैता। जम्मू कश्मीर प्रशासन नै द'ऊं सरकारी कर्मचारिएं गी आतंकवादिएं कन्नै संपर्क होने करी नौकरी थमां बर्खास्त करी दित्ता ऐ। जम्मू च नैशनल सिक्योरिटी गार्ड्स दी तैनाती गी एडिशनल डायरेक्टर जनरल पुलिस होरें सुरक्षा बलें गी मजबूत करने आह्ली कार्रवाई दस्सेआ ऐ। ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे विकसित भारत हून लम्मी सोच आह्ला विशे नेईं ऐ, पर चुनौतीपूर्ण लक्ष्य जरूर ऐ। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।